कलाई वे ओ गोरी तो चिकोटी कलाई वे ओ गोरी तो चिकोटी कलाई वे। अरे भोदुआ पहले गाला ठीक कर। लेकिन ठीक बा ऊ अभी तक भौजी ना आइली। भैया हो तोहर दूध गसाली एगो बिया गोरे गो काली के रे? सहेली काल के हमारा डांस कैसन रहल आरती? अच्छा रहे भौजी के। हाँ सुनी राहुल सहेली निखी दिखाई दे। सहेली कौन? उहे जवन डांस प्रोग्राम में आइल। अच्छा प्रीति। तो उनका नाम प्रीति है। हाँ और वो डांस प्रोग्राम ना विदाई समारोह रहे और प्रीति कॉलेज से विदा ले चुकल बाड़ी। चल प्रिया रुकी। हाँ? का हम उनकर पता जान सकीले? दीवाना लगा ताड़ा और दीवाना खातिर कुछ असंभव नहीं खे। पता लगा लो। सुन लेला ना चल आप गैलीन। अरे हाथ ऐसे ना किस्मतों से निकल गैलीन। हाँ किस्मत से निकल जाई हैं फकीर दिल से ना निकल पाई हैं। बड़ा मुश्किल बा भैया। मिल जाला जवन आसानी से ओकर ख्वाहिश के कराबा। जिद तो ओकर बा जवन मुकद्दर में लिखल नहीं खे। कॉलेज तो कॉलेज भारत और आशिक के ढेर लागल बा। हाँ प्रीति पता मांगत रहलू तोहर आशिक। अगर हम पता बता देती तो पहुँच जाए तोहरा घर तक। अरे प्रीति वो तो हमने झूठ बोल देनी कि तू कॉलेज छोड़ चुकल बाड़ू, ना तो रोजे कॉलेज के चक्कर लगाते। अच्छा हम्म। के रहल वो आशिक?